एवरीवन मोर एक नया वीडियो को आपण मानक स्वागत वेलकम टू माय यूट्यूब चैनल। मैं आशा करछि आपण समस्ते खुशी भले थे मुझे भले अच्छी। तो चलतु आज जीवा फ्लावर शो पड़ी एकामर पार्क रे आउ चलतु मो सांगे जीवा माने देखा केते सुंदर सुंदर फ्लावर सब आसी आउ ए वर्ष केमती डिजाइन करचंती नुची गले आसिकी पहुँची गले एकामर पार्क। देख ऊपर एरोप्लेन जाऊची बढ़िया तैयारी ये सेल्फी पॉइंट सकाल आसले सेल्फी उठे हम नले ना केते भीड़। चलो यहीपटे भितर को जा फ्लावर पूरा सजे देइचंती गला वर्ष से मझी गुड़ार फुल थिला नाही से पटे आसला बढ़िया चित्र करचंती सेठी ये बढ़िया दुटा बतक तैयारी सेपटे जिते आसवा सेपटे आसले देखा चल बढ़िया पानी चारिड़े फ्लावर वाह बढ़िया पानी से बहुत ये बढ़िया पानी बहुत पहुँच गलु एंट्री बढ़िया तैयारी तो फ्लावर्स ये भितर को जीवा गोटे हाथी तैयारी कर दी बढ़िया तैयारी ए साइड दे जी आस हाँ सजे ये गोलाप गुड़ा बढ़िया देखा सब कलर बढ़िया बढ़िया मोर फेवरेट चाइना गोलाप। हाँ ये बढ़िया गोलापटा आमर भी थिला बढ़िया देखा ये गोटे नर्तकी तैयारी करचंती देखिवा नर्तकीटा को मत कहीं भल लगुनि कालिया बढ़िया एपटे भी बुलाया गत वर्ष ये बिक्री होता फ्लावर वर्ष फ्लावर के बिक्री हो खोजिकी पाऊनु आम एपटे तो ये बिक्री हो ऑर्किड ये गछ टंगा बढ़िया देखा ऑर्किड ये सब बिक्री हाँपाई बिक्री हम बढ़िया देखा डिजेट केटा सेटा अच्छी बोधे भूले कोई दीटा এইটা ওটা অরেঞ্জ মিশা দেখুন এইটা সেটা তো নেই চাই এটা নেবি কি ভাবুছি এইটা ওটা কিনিছে আমি বাহারে টঙ্কা সেটা কিন্তু আউ না এতি এইটি আছে দেখো অর্কিড কেতে প্রকার মানে কলর
येलोटा भल देखा फोन रे येलो भल देखा ସିଏ କଣ ମନେ ରଖୁଛି ଏତେ କଥା ସେଇଟା ଭଲ ଦେଖାଉଛି ସବୁଠୁ ଏଇଟା ଭଲ ଦେଖାଉଛି ଏଇଟା ଆମକୁ ଗୋଟେ ଦେବେ ସେ ପିଙ୍କ ସେ ପିଙ୍କ ସେଟା ଅଛି କଣ ଆଉ ଦେଖିବେ ଓହୋ ଏବେ ସେଟା ନେଇ ଯେତେବେଳେ ଆସିବ ଠିକ ଖାଇନା ଏଇଟା ଏଇଟା ବଢିଆ ହେଇଛି କୋଉଟା ନବା ଏଇଟା ଏଇଟା ହଁ ଏଇଟା ଗୋଟେ ନେବା ନା ନା ସେଟା ନୁହେଁ ସେଟା ଭଲ ଲାଗୁନି ଫୁଟିଲେ ଭଲ ଲାଗିବ ନା ଭଲ ଲାଗୁନି ଏଇଟା ଗୋଟେ ନେବା ଛାଡ଼ ହାତ ହାତ ଛାଡ଼ ଏଇଟା ଗୋଟେ ସବୁ ତ ପିଙ୍କ ବାଛିଲୁ କି ସେ ସବୁ ତ ଅଛି ଆଉ এইটা দেখো ହଁ ଚାଲ ଗଲେ ଆମେ ତ ଦେବାଳିଆ ମୁଁ ଖାଲି ଅର୍କିଡ ଫ୍ଲାୱାର କୁ ଫୋକସ୍ କରିଛି येलो এইগুলা ସବୁ ବିକ୍ରି ଏଥର ଟିକେ ଭଲ ଜାଗାରେ ରଖା ହେଇଛି ନୁହେଁ ଏଠି ପୁରା ଛୋଟ ଛୋଟ ଗୋଲାପ ଚାଇନା ଗୋଲାପ এইଠି ବି ଅଛି କେମିତି ଫଳିଛି ଅରେଞ୍ଜ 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 ଏପଟେ ସବୁ ଗୋଲାପ এইটা কোন কি ফ্লাওয়ার গোলাপ ফ্লাওয়ার দেখো ইয়ে গোটে কি প্রকার গোলাপ ফ্লাওয়ার গ্রিন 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 গোলাপ দেখো এটা সব ডবল वाला হ্যাঁ এটা ভালো দেখো সিঙ্গেল वाला ওটা ভালো সেইটা ভালো হইছি না বহুত ফুটিব এটা বড় হবো কি বেশি বড় হবনি এগুলা হ্যাঁ চলো এই দেখো ইয়ে গোটে বা এইটা গোটে বড় হয়েছি দেখো সবুজ ସେଇଟା ଗୋଟେ ଗୋଲାପ পছন্দ আছে না না ডবল भी अच्छी है डबल देखो ना मिक्स मिक्स अच्छी डबल सिंगल ता बास्ना तो पूरा बढ़िया ସେଇଠି ବି ଅଛି ଚାରିଆଡ଼େ ଅଛି ଏଇଟା ଗୋଟେ ବଢ଼ିଆ ହେଇଛି କେତେ ବଡ଼ ଫ୍ଲାୱାର ଅରେଞ୍ଜ ଏଇ ଖ୍ରୀଷ୍ଟମାସ ଫ୍ଲାୱାର ନା ଏଇଟା ଗୋଟେ ବଢ଼ିଆ କଲର ଭଲ ସେ ଦେଖା ହଉନି ନା କ'ଣ ଆଉ ସେପଟେ ଥିବ ବୋଧେ କାମେଲିଆ ହଁ ହଁ ଫୁଟିଛି ରେଡ୍ କଲର ଫୁଟିଛି ବା ଫୁଟେଇ ପାରୁଛନ୍ତି କର କାମେଲିଆ କେତେ କାମେଲିଆ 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 8 এইপଟେ ବୁଲ ଏ ମା ମୋର ଓନ୍ ହେଇକି ଅଛି এইপଟେ ବୁଲି ବୁଲିକା ଯିବା ଭିତରକୁ ଏପଟେ ସବୁ ବିକ୍ରି ଫ୍ଲାୱାର ବିକ୍ରି
ଆଉ ଯାଇପାରିବିନି ସେପଟେ। ଓଃ। କାମିଲି ସେ ଲୋକଟା ଆସିନି ଲୋ, ଖଣ୍ଡଗିରି ଲୋକଟା ହଁ ଆସିନି। ଆସିଥିବ ଯଦି ସେପଟେ ଥିବ। କାମେଲିଆ କାମେଲିଆ এইগুলো ବଢିଆ ଦେଖା ହଉଛି। ଧାମରା ବନ୍ଦର ଧାମରା ବନ୍ଦର ନିଶ୍ଚୟ। କାଳିଆ ତିନିଟା ଛୋଟିଆ ଛୋଟିଆ ରଥ। এইটি সেলফি পয়েন্ট, সেলফি উঠে মোর উঠেবার না। এত ভিড় এইটি। ডলটা বঢ়িয়া হয়েছে। গ্রিন সিটি ভুবনেশ্বর। বাহ। সামনাটা বঢ়িয়া হয়েছে। এইটি কাହ୍ନା ଅଛନ୍ତି ଯିବା ପାଖକୁ। କାହ୍ନା ବଢିଆ ଦେଖା ହଉଛି। କାହ୍ନା ମସ୍ତ ଗୋଟେ ବେଲୁନ। এইটি ଗୋଟେ ମସ୍ତ ଗୋଟେ ବେଲୁନ, ମସ୍ତ ଗୋଟେ ବେଲୁନ। এইটি ପାଣି ବନ୍ଦ କରିଦେଇଛନ୍ତି। এইটি ବହୁତ ସୁନ୍ଦର ଗୋଟେ ଗେଟ୍ଟା ତିଆରି ହେଇଛି ଫ୍ଲାୱାରରେ। ଆଉ ସେଟା ଗ୍ରୀନ ହାଉସ୍। चलो आसीगले এইপଟେ ସବୁ ଖାଇବ। କଣ କଣ ଖାଇବ? এইটি ଗୋଟେ ମୟୂର ତିଆରି ହେଇଛି, ହେଲେ ଏଠି ବହୁତ ସେଲ୍ଫି ନିଆ ହଉଛି ତ ଆଜି ଦେଖେଇ ହଉନି ଠିକ ସେ, କାଲି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଦେଖେଇବି। ସେଲ୍ଫି ପଏଣ୍ଟ ଏ ବର୍ଷ ବହୁତ ଅଳ୍ପ କରାହେଇଛି। ମୁଁ ଏଗୁଡ଼ା ଦେଖି ଦେଖି ଅଭ୍ୟାସ ହେଇଗଲା, ଆଉ ଇଚ୍ଛା ହଉନି, ଭଲ ଲାଗୁନି। ଏପଟେ ବି କରୁଛନ୍ତି, ସଜେଇଛନ୍ତି। ସରିଗଲା ଆଜି ଫ୍ଲାୱାର ଶୋ ବୁଲିବାର, ଆଉ କାଲି ଦେଖେଇବି ଯାହା। ଆଉ ଆଜି ଲେଟ୍ ହେଇଗଲା ଆସିବାର, ତ ଏପଟେ ବି ଅଛି। बढ़िया तैयारी है।
आज बुलिया सरीगला थोड़ा चल एटा पछटा आगटा भल देखिए आगटा पद्म फूल आगु कौन गोटे मूर्ति से अच्छी बढ़िया देखा हंस दीटा ना नहीं सुंदर इटा गोटे तैयारी होइछि नीलकई मुझे देखी नी फर्स्ट टाइम यही पार्क रे ही देखी नीलकई व्हाइट व्हाइट कौन से गोटे सेपटर कौन गोटे फिंगी देइछन्ती बढ़िया देखा डॉलटा चलो डॉल को तो देखीदेले तापर जीवा देखो रे देखो बाप रे की भीड़